हम अपना धुरंधर भैया के सच्चाई बतावत रही नु त इनकरा बुरा लागत रहुए आ इनकर चमचा लोग गरियावत रहुए लो ठीक बा। इनकरा खोदाई बुझात रहुए अब बुझा गइल नु 5 घंटा हो गइल अभी तक ले 5 लाख व्यूज ना गइल पता चल गइल हो सब कुछ। लेकिन उ छोड़ा है साइड में बाज विवाद ना भइल तो हऊ गाना रहुए तो केगा पोस्टर लगत रहुए 5 मिलियन 6 मिलियन 7 मिलियन तो आवत रन फिर से एगो और ही काल लॉन्च करो ना मर दे एगो ये गाना आवता ठीक बा पावर स्टार पवन सिंह के गाना आजे रिलीज होके वाला रहलक लेकिन काहे ना भइल सब के समझत हो काहे ना भइल ठीक बा नु। तो पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आवता ओढ़नी सरकत जाए आई का कमाल के गाना बा। ई सब गाना पावर स्टार पवन सिंह के लेवल के गाना ठीक बा नु। हई कुली एथी वाला गाना ना पावर स्टार पवन सिंह के लेवल के गाना नु हरी हरी ओढ़नी देखला नु आ एहू गाना में नु हमें पावर स्टार पवन सिंह और शिवानी सिंह के शानदार आवाज और आशु प्रियांशु के जोड़ी और ये आशुतोष तिवारी भैया हो तू तो मर्दे रुआ देले बड़ा मार्केट में एकदम पूरा धूम मचैले रह ऐसे ही छैले रह पूरा ही सब जना के तू रुआ देले बड़ा। जहाँ ग्राउंड लेवल पर नु ए बार ग्राउंड लेवल जाके चेक कर लो ठीक बा नु कि के बावे ये ना होला ठीक बा। बड़ा पे बड़ा गाना पर गाना गाना पर गाना गाना पर गाना जब आवे लगल नु तो गाना पर गाना तहार सब खत्म हो गई बा ठीक बा नु। एगो बात बता दी आशु प्रियांशु के जोड़ी एकदम धमाल मचावता है साथ में जियो मेरी जान में जो एक्ट्रेस है ना वही एक्ट्रेस इस गाने में मॉडल है। और जेपी स्टार पिक्चर से कल सुबह में रिलीज होगा शायद आज टीजर आ जाए भैया। बॉस जब आते हैं ना एकदम हिला के रख देते हैं तो आने दीजिए कल मिलते हैं एकदम पूरा बवाल होगा। आप लोग बताइए तो गाना जौन बाबू का मतलब का कोई पूरा दिल खुश भइल बा जेगा पवन भैया गाना देता रहनु पवन भैया यही गाना बनावत रह मर्दे पूरा एकदम हिला देवे बा यही गाना बनावत रह।